दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन सीजल गही सिलेबस ता ओन्टे टीपन बचतोन। आ टीप गही नामे हिके कुँड़ुख़र गही कुंडी। एरा इदिन हिन्दी नू नाम बओत होले कुँड़ुख़र, कुँड़ुख़र तो नमानुम बाचका रई और कुँड़ुख़र गही कुंडी, यानी नम्है कुँड़ुख़र जे रहचर पहिले और अक्कुन जला आर गही जे नियम कानून कमचका, यानी खासकर कुंडी बाचका रई, तो कुंडी गही अर्थ इसन रई का मतलब आलर खेअनर उज्जनर, मतलब खेअनर होले आर गही नेग धरम एकासे मनी, आरिन एकासे ख़ेख़ेल राजी नू उज्जका गे धर्मेसिन धैन चिअना या तो फिर आस गही आत्मा यानी कुँड़ुख़ नू इदिन कुही बअनर, हाँ, तो अदी यानी आत्मा गही शांति गे आलर एकासे नेग चार नन्नर आ पत्त नू इसन बाचका रई, हाँ। एरा कुँड़ुख़र गही कुंडी जे ख़ीरी रई इदिन पेंछउस तलदस रेभ ए ग्रिगनाडस, हाँ। तो इन्ना नाम ई ख़ीरिन अख़ओत का इया एन्देर कत्थन तिंका रई, हाँ। तो एरा देरी मल ननोत नाम इदिन दव लेकन बुझुरना गही चिहुट ननोत, हाँ। कुँड़ुख़र नीदिम खेअनर होले अउलम बसनर, हुरमिन ती मुन्द मड़न एमतअनर दरा इसुंग ख़सनर, यानी कि कुँड़ुख़र नीदिम, यानी कि बस योही आर खेअनर कानर, यानी इन्द्रिइम अकलक ती, चाहे एकअम बेमार सेमार, चाहे इन्द्रिइम ती हूँ मला, एकदम नॉर्मली आस गही समय बरचा, ख़ने आस केच्चस या आदी गही बेड़ा बरचा, ख़ने आद केच्चा, यानी नॉर्मली खेअना, यानी आलर इन्द्रिइम नसी दुसी मल मंजकी रई और आस बढ़िया बढ़िया नास मंजस केरस, आ कत्थन इसन बाचका रई का कुँड़ुख़र नीदिम खेअनर होले अउलम बसनर, यानी कि नॉर्मल ती आर खेअनर, इवंदिम आर गही दुखे तकलीफ चाहे अकलक मल मंजकी रई और मतलब बढ़िया से केच्चर तो अउलम बसनर, हाँ। हुरमिन ती मुन्द मड़न एमतअनर दरा इसुंग ख़सनर, यानी हुरमिन ती अगर केच्चस केरस होले हुरमिन ती मुन्द आ मड़न यानी कि लासन एमतअनर अदी ख़ोख़ा इसुंग ख़सनर, हाँ। कपड़े नू सिंदरी टूड़नर, यानी कि बेंजरका आलस तलदस चाहे बेंजरका आली हिके होले सिंदरी हूँ टूड़नर, हाँ। अन्ती बई नू मंडी तिंदनर, यानी कि बई नू मंडी हूँ ओन्तअनर, हाँ। अन्तले मड़न किचरी बाँचनर, यानी कि बाँचना, यानी कि किचरी डबना। एरा बाँचना ई बक जे रई आद विशेषकर इसन केचका आलर गही पत्त नू बाचका रई। यानी कि आलर अगर मेतस तलदस तो बओर का किचरी अत्तका रहदस और मुक्का हिके होले बओर का किचरी कूरकी रई, हाँ। तो इसन बाँचना की कत्था हिके का आदिन नन्ना आलर डबचर, आ कत्थन इसन बाचका हिके, एन्देरगे का आद मड़ा हिके, आंगे ना इसन बाँचना शब्द गही प्रयोग नंजका रई, हाँ। दरा एड़पन ती ओथरअनर, यानी कि बाँचनर, बअना गही कत्था इसन कफन किचरिन अदी मड़ा मइय्याँ डबनर अदी ख़ोख़ा एड़पा ती ओथरनर, हाँ। ख़ने एड़पन एगनर अरा एड़पा नू चिन्दन बीड़नर, यानी कि एड़पा ती ओथरनर तसे आ मड़ा उइका अड्डा गुसन चिन्दन जे आर एड़पा, मतलब पद्दन ता आलर जे रअनर आर बीड़नर, हाँ। ख़ोख़ा नू बलिन मुच्चनर, यानी कि चिन्दन छिटनर अदी ख़ोख़ा बलिन मुच्चनर चिअनर, ढप नन्नर चिअनर, हाँ। मड़न सड़ा नू चेड़नर की मसड़ा गुसन होअनर, यानी इसन सड़ा लिखचका रई, हाँ। इदिन एंग्है पद्दा तरा सड़हा बअनर, मना अंगी पहटा गुने जुदा जुदा नामे ती बअनर, हाँ। तो इसन सड़ा टूड़ुस सड़ा टूड़का रअदस, हाँ। इदिन एंग्है पद्दा तरा सड़हा बअनर, हाँ। निम्है तरा एकासे बअनर, नीम एंगन कमेंट नू तेंगा अंगदर, हाँ। तो अइय्या जेका लासन एन्देर इन्नेला ता जमाना नू रई का आलर बक्सा गुट्ठी नू सअनर दरा मड़न कब्रस्थान या तो फिर मसड़ा होअनर, हाँ। मुन्दा पहिले जमाना जे रहचा आर बाँस गही कमआ लगियर और अइय्यम एन्देर मड़न लदअर की होआ लगियर, हाँ। आर पाबे नू जोक जोक ख़ेस्सन छिटनुम कानर, यानी पाबे यानी कि डहरे नू आर एन्देर जोक जोक ख़ेस्सन छिटनुम हूँ कानर, हाँ। ई ख़ेस्सन उड़ुंग मुन्धिम होरमा पच्चो मुक्कर केचका आलस का आली गही चाली नू ओन्द्रका रअनर, यानी कि ई ख़ेस्सन, आ ख़ेस्सन छिटनर का, मतलब पद्दा खेपोन नाम अख़दत का एन्देर, नीकिम खेअनर कानर होले अन्नेम खाली ख़ेक्खा या तो फिर नीदी ख़ेक्खा एकासे कालोम तो ख़ेस चाहे ढिबा होअर की, इन्नेला ता जमाना नू आलर ढिबा हूँ होअर की कानर। मुन्दा पहिले जमाना रहचा का आर एन्देर ख़ेस्स गुट्ठिन होअर की काला लगियर। तो अन्नेम आ ख़ेस्सन पद्दियर ओन्दरनर, आ ख़ेस्सनुम एन्देर पाबे यानी कि डहरे नू तनिकुना छिटनर, एन्ने लेखा इसन बाचका रई, हाँ। दरा ताम आस का अदी गही एड़पन ती हूँ जोक्क ख़ेस्स ओथरअर की रअनर, यानी कि पद्दन ता आलर गा ख़ेस्सन ओथर, मतलब होअर की कानर इम मुन्दा एका एड़पा नू मड़ा रई, यानी बअना की कत्था का एका आलर केचका रअनर आर गही एड़पा ती हूँ ख़ेस्स ओथरना मनी, एन्ने लेखा इसन बाचका रई, हाँ। मसड़ा गुसन अंड़सनर की असन कंक गही ओन्टा सड़ा कमनर, यानी कि मसड़ा गुसन अंड़सनर तसे और ओन्टे कंक गही सड़ा कमनर। दरा कंक मइय्याँ मड़न उइनर, यानी कि सड़ा कमनर और आ कंक मइय्याँ मड़न, यानी कि लासन उइनर, हाँ। अन्तले एड़पन ता उर्बस पार मुन्ध केचकस गही बइयन चिच दगदस, यानी कि एड़पन ता आलस जे मनदस आस एन्देर बई नू, केचका आलस गही बई नू चिच ती दगदस, एन्ने लेखा बाचका रई, हाँ। ख़ोख़ा नू गोट्टा मेदन ओलदअनर, यानी हुरमी ती मुन्ध नीम याद ननके का इसन बइयन दगआ गे बाचका रई, हाँ। मतलब आग देना जो होता है वो मुख से, मुख, इदिन हिन्दुअर बअनर मुख अग्नि। तो अन्नेम कुँड़ुख़र हूँ इसन बाचका रई का बई नू आगे दगनर, अदी ख़ोख़ा गोट्टा मेदन एन्देर ओलदअनर, हाँ। मसड़ा गुसन डिंडा कुक्को का कुकोय ख़द्दर का पेल्लर गुठियर मल कानर, यानी नम्है कुँड़ुख़र नू एन्ने बाचका रई का डिंडा कुकोय, यानी कि कुक्को का कुकोय, डिंडा यानी कि अविवाहित। तो अविवाहित कुक्को कुकोयरिन चाहे ख़द्दरिन मल काना मनी, एन्ने लेखा इसन बाचका रई। और मानी कत्था हिके एन हूँ निमन तेंगालदन का इन्ना जला डिंडा का एन हूँ रअदन, मुन्दा इसन बाचका रई और एन हूँ इवंदा एन तनिकुना तेंगा बेद्दोन का एंग्है जब पीजी मना लगिया तो एंग्है रिसर्च गही जे टॉपिक रहचा, आद रहचा का कुँड़ुख़र गही एन्देर खेअना वाला जे नेग चार मनी, केचका ख़ोख़ा जे नेग चार मनी, आ टॉपिक दिम एन होचका रहचकन। आ टॉपिक गही नामे रहचा का झारखंड में उराँव जनजातियों का मृत्यु संस्कार, एन्ने लेखा एंग्है टॉपिक रहचा। तो अइय्या एंगन रिसर्च नन्ना मंजकी रहचा, तो एन पुथी गुट्ठी गही सहड़ा होचकन और पद्दा खेप्पुन ता पच्चो पचगिर ती मेंजकन और एन टूड़का रहचकन। तो आदिम इसन बाचका रई का डिंडा कुक्को कुकोयरिन मसड़ा काला गे मल बनई, पद्दियर मल काला चिअनर ख़ने इन्ना जला एन हूँ मल ईरका रअदन, आगे ना सुपट एन तेंगा बल्लोन, एन्देरना का एन हूँ मेंजका रअदन और एन्देर पुथी गुट्ठी नू बचचका रअदन। तो आ कत्था नू इसन टूड़स जे रअदस मानी कत्थन बाचका रअदस का डिंडा कुक्को कुकोयर मल कानर, हाँ। नन्ना मुक्कर मेद ओलदाचका ख़ोख़ा नू ख़ेड्ड ख़ेक्खन मोझरनर दरा एड़पा किर्रनर, यानी कि मसड़ा गुसन केरका होरमा मुक्कर चाहे मेतर जे रअनर आर एन्देर केचका आलस गही मेद जे एन्देर उली काली होले एड़पा किर्रनर, नोड़रअर मोझरअर की, हाँ, बलिन तिसगनर दरा एरनर का एड़पा उल्ला चिन्द नू एन्देरिम गा चम्बी मंजा का मल्ला, यानी एड़पा किर्रनर केचका एड़पा, मतलब केचका आलस गही एड़पा किर्रनर, तसे चिन्द केसका अड्डा गुसन एरनर का आ चिन्द नू एन्देर गही छपा, यानी कि चम्बी, यानी कि परछाई बरचकी रई, एन्ने लेखा निसानी परछाई गा मल बओत इदिन, अदिन एख़ बअनर। चम्बी यानी कि एन्देर अदी गही चिन्हा, एन्देर आलो गही चिन्हा रई, अदिन इसन बाचका रई, हाँ। चिन्द नू ख़ेर नेर्र बेरख़ा गही ख़ेड्ड चम्बिन एरोर होले बअनर, इसिन गा इदिन गा नाद मुक्खा। नीम इसन याद ननके का नेर्र बेरख़ा गही, यानी कि चिन्द नू ख़ेर नेर्र बेरख़ा गही ख़ेड्ड चम्बी अगर एथरा होले आलर घोखनर और बअनर का इदिन नाद मुक्खा, यानी कि शैतान मुक्खा। मुन्दा चिन्द नू मेर गही चिन्हा एरनर ख़ने ओड़गनर ईसिन गा का इदिन गा धर्मे होच्चा, यानी मेर, यानी कि धागा गही जे निसानी अगर एरा की ख़क्खरा केला होले आलर ओड़गनर, यानी कि आलर जे रअनर आर घोखनर, विश्वास नन्नर का ईसिन का इदिन धर्मेस दिम होच्चस, एन्ने लेखा इसन बाचका रई, हाँ। मेतर ख़ोख़ा नू एड़पा बरनर, यानी कि मुक्कर जे रअनर आर आगे बरनर, अदी ख़ोख़ा मेतर जे रअनर आर ख़ोख़ा नू बरनर। असन आर केचका आलस का आली गही नामे ती ओन्टा किस्सन पिटनर, अरा अदी गही जोक अहड़न पन्ना पीक ती मोचनर अरा एड़पा गुसन माड़नर, यानी कि असन जे मेतर मन्नर आर एन्देर, केचका आलस चाहे आली गही नामे ती ओन्टे किस्सन पिटनर। अदी ख़ोख़ा जोक अहड़न पन्ना पीक ती मोचनर अरा एड़पा गुसन माड़नर, यानी कि पन्ना पीक यानी लोहा गही बंचका आलो ती आर अदिन मोचनर। अदी ख़ोख़ा तनिकुना एड़पा गुसन हूँ माड़नर। आ बीरी पद्दन ता होरमा मुक्कर पचवा आल ती ख़ील ओन्द्रनर, यानी कि मतलब मेतर एन्ने लेखा नलख नन्नर, एका बारी किस्सन आर माड़नर, अदी गही अहड़न आ बारी मुक्कर जे रअनर आर एन्देर पचवा आलर गही, यानी कि पुरखर गही, नाम अख़दत का अज्जो अज्जिर गही अज्जो अज्जिर, यानी तंगआ तंगआ एड़पा नू नेहू आलर रअनर, आर गही नामे ती आर एन्देर तीखिल दाली गुट्ठिन ओन्दरनर। हाँ, मेतर मुन्द गोटंग धुकड़ी उज्जनर, यानी धुकड़ी, यानी कि एन्देर, अतख़ा गही दिम मनी, पतगली लेखा मुन्दा अदी एकदम गड्डी ले मनी, कटोरा लेखा, अन्ने लेखा आर उज्जनर। हाँ, अइय्या ओन्टा का मुन्द गोटंग इंजो अरा कटी कुना बंगूर अरा मनी सजनर, यानी कि आ धुकड़ी कमनर अइय्या ओन्टा का मुन्द गोटंग, ओन्टे चाहे मुन्द गोटंग, यानी तीन गोटंग इंजो अरा कटी कुना बंगूर अरा इसन बंगूर जे बक रई, इदी इसन मल बुझारआ लगी तो एन हूँ बल्ला लगदन, अगर नीम अख़ालदर तो अदिन एंगन तेंगके कमेंट नू, हाँ, एन हूँ बल्ला लगदन। और मनी यानी कि सरसोन आर सजनर, हाँ, अन्ते जोग गोटा मासिन पूखनर अरा अहड़न मुन्द गोटंग मंडी गने पतंगली नू खट्टनर अरा कीतिर नू उइनर चिअनर, यानी एन्ने लेखा जे जे हूँ आल आलो गुट्ठी लग्गी अदिन आर उइनर ओन्टे केतिर नू एन्ने लेखा बाचका रई, हाँ। ख़ोचुल पेसा कालो बीरी अहड़न मसड़ा गुसन होअनर दरा कुक तरा उइनर, यानी ख़ोचुल पेसा कानर, ख़ोचुल यानी कि हड्डी मनी, हाँ। अदिन आर पेसा कानर होले मसड़ा गुसन होअनर दरा कुक तरा उइनर इबड़ा आल आलोन, हाँ। पाबे नू आ पचवा आल तीखलन चाँख़नुम कानर, यानी पचवा आलर गे, आलर जे रअनर आर चाँख़नुम कानर, यानी छिटनुम कानर। केचकस गही हुरमी पोरेन ता ओन्टा ओन्टा ख़ोचोल पेसनर दर अरा पुना संजगी भंडा का चुक्का गुट्ठी उइनर, यानी कि ख़ोचलन पेसनर दरा ओन्टे संजगी चाहे चुक्का नू, यानी कि ख़ज्जगी बंचका चुक्का गुट्ठी नू उइनर। अन्तले एड़पा गही ख़ोख़ा तरता चनखी नू माड़नर, यानी कि एड़पा गही ख़ोख़ा तरता चनखी। इसन एन हूँ मल बुझरालदन, पहटा गुने जोक जोक बक जे रई, जे वाक्य, वर्ड जे रई, आद मल बुझारई। तो इसन चनखी गही मतलब एन हूँ मल बुझरालदन। तो मना अंगी का एड़पा गही ख़ोख़ा तरता अड्डन चाहे पहटन बाचका रई। अगर नीम अख़ालदर तो एंगन कमेंट नू जरूर तेंगके, हाँ। तो आर अइय्या माड़नर। ख़ोचलन कुंडी नू अरगी हुड़ा बअना गूटी मइड़का अड्डा गुसन उल्ला उल्लम ओन्द खेता मंडी अंड़सतअनर, यानी कि ख़ोचलन कुंडी नू अरगी हुड़ा बअना, यानी कुंडी हुड़ा बअना जे नेग मनी नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू। अगर आद उल्ला उल्लम मंजा होले ओन्द खेता मंडी गुट्ठी हूँ अंड़सतअनर चिअनर केचका आलस चाहे आली गही नामे ती, हाँ। अंड़सतअनर। ओबा का मता ती खेअनर होले आरिन माड़नर चिअनर, यानी कि ओबा का मता ती खेअनर होले आरिन माड़नर चिअनर, यानी एकअम रोगे दुखे ती आलर खेअनर होले आरिन माड़नर चिअनर इसन बाचका रई, हाँ। अन्तले चिरदी गली आर गही मड़न बस्सो बीरी कुक्कन खेड्ड चप्पो नन्नर अरा बस्सनर, यानी कि इसन बाचका रई का चिरदी गली बरआ बरआ गे आर गही मड़न जे बस्सनर आ बारी खेड्ड चप्पो नन्नर, यानी कि कुक चप्पो और खेड्ड चप्पो मनी आद इसन बाचका रई का खेड्ड चप्पो तरा नन्नर दरा बस्सनर एन्ने लेखा, हाँ। उल्लका ख़ोख़ा नू कुक खेड्ड ख़ेक्खा अन्ती रग्गन ता ओन्टा ओन्टा ख़ोचलन पेसनर, यानी कुक खेड्ड ख़ेक्खा अन्त लेकन गोट्टे कया गतर ता ख़ोचलन पेसनर एन्ने लेखा बाचका रई, हाँ। चिरदी अंड़सिया होले ख़ोचलन कुंडी नू हुड़ा बअनर, कुंडी ख़ाड़ नू गा नाल नू कमचका रई ने तम्है अद्दी पद्दा नू मलकर आर तम्है खोचलन अद्दी पद्दा कुंडी नू अंड़सतअनर। एन्ने लेखा इसन बाचका रई, यानी नीकिम नन्ना पद्दा तरा केचका रअनर तो आर गही एन्देर खोचलन पेसनर चाहे आ ख़ज्जन एकअम चुक्का गुट्ठी नू बाकनर अदी ख़ोख़ा कुंडी उड़ाबअनर चिंदी अंड़सी होले, हाँ। एन्ने लेखा इसन बाचका रई, हाँ। पहें इन्नेला तम्है रअना पद्दा नू पद्दियर गुस्ते अड्डा खेंदा खेंदा औंगम आलर तम्है कुंडी कमनर, यानी कि अगर मान लीजिए अगर एन नन्ना पद्दा नू कालर की अइय्या बसचकन तो एन फिन दोबारा एंग्है पद्दा मल किर्रोन, चाहे अगर एंग्है एड़पा ता आलर नीकिम नास मंजर केरर तो एन आ पद्दा ता आलर गने दिम ढिबा चिअर की कुंडी खेंदोन और अइय्यम एंग्है एड़पा ता आलर गही एन्देर जिया कया जे रई आद एन्देर आ पद्दा नुम एंग्है, अदिन एन्देर बओत आत्मा गही शांति गे एन नेग धरम गुट्ठी हुरमी आ पद्दन ता ख़ेख़ेल नुम नन्तोन और आ पद्दन ता आलर तिम नन्तोन आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। खोचलन कुंडी नू होअनर अदी गही नेग कुँड़ुख़र एन्ने नन्नर, यानी खोचलन कुंडी नू होअनर अदी गही नेग चार एकन्ने मनी अदिन इसन तिंका रई अदिन नीम मेन्ना गही चिहुट ननके। हाँ, चिरंदी नुम का पूसे चंदो तम्है केचका आलर गही बेंजा गही नेग नन्नर। नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ओन्टे कोहा बेंजा नेग मनी। आ कत्था नुम इसन बाचका रई का पूसे चंदो तम्है केचका आलर गही बेंजा गही नेग नन्नर। दरा आ बेंजा ती मुन्ध अरगी निम्हा मन्ना चाड़ रई, यानी कि कोहा बेंजा जब तक मल मनी आ बारी, अदी ती मुन्ध नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एरोत का एकअम दौ नलखन मल नन्तारी, एन्ने लेखा बअनर, हाँ। जुग जुग पद्दा नू ई नियम जे रई मुंजरा लगी, मुन्दा जुग जुग आलर जे रअनर, जुग जुग पद्दन ता आलर जे रअनर एकदम इदिन मन्नारिम, कोहा बेंजा मन्ना ती मुन्ध आर एन्देर इन्द्रिइम दौ नलखन मल ननोर, इवंदा गाटी का एड़पा ता दवा हूँ मल चिअनर, बेंजा कंजी हूँ मल नन्नर, एन्ने लेखा एन हूँ मेंजका रअदन, हाँ। केचकर गही खोचलन अरगी हुड़ा बअना गूटी एड़पन ता आलरिन हूँ हैरकर बेअनर औंगे, यानी कि जब तक आ एड़पा गही कुंडी मल उड़ाबाचका रई, आलस गही नामे ती, तो आ एड़पन ता आलरिन एन्देर, आर जे रअनर जुदा जुदा रअना मनी अदिन आरिन एन्देर पद्दन ता आलर गने हेद्दे मल मन्ना मनी एन्ने लेखा इसन बाचका रई, हाँ। निम्हा मंजका ती मड़का संजगिन ओथरनर, यानी निम्हा यानी कि पवित्र मनी, हाँ। निम्हा मंजकन ती मड़का संजगिन ओथरनर, यानी कि बअना गही कत्था का जब पवित्र गुट्ठी मनी काली तो एन्देर माड़का संजगी यानी एकअम आलस चाहे आली गही नास मंजका एन्देर खोचल गही जे उइका चुक्का रई अबड़ा गुट्ठी एन्देर हुरमी पवित्र नन्नर अदी ख़ोख़ा ओथरनर एन्ने लेखा बाचका रई। अदिन पूंप मेझरनर अन्ती असमा कुड़अर की अरा पून कमअर दरा अदिन अत्तअनर, यानी कि आलो जे रई, यानी कि मान लीजिए एकअम आलस गही केचका गही जे मसड़ा ता ख़ज्ज रई चाहे खोचल रई, अदिन अगर ओन्टे चुक्का नू उइकर रअनर तो अदिन एकासे पूंप ती मेझतअनर, मेझरनर, यानी सपड़अनर आ चुक्कन, अदी ख़ोख़ा अइय्या असमा कुड़नर, बअना गही कत्था का असमा गुट्ठिन अइय्या कुड़नर अरा पून कमअर दरा अदिन अत्तअनर, यानी पून, यानी कि अदिन मोती मोती लेखा गुतनर, अदी ख़ोख़ा अदिन पून कमतअनर, अत्तअनर, हाँ। अन्ती खोचलन कुंडी नू एत्तआ गे असा नुम पाड़नुम संजगिन नलतअनु तिम कानर, यानी कि जब चिरंदी, मतलब, कोहा बेंजा मनी तो एकासे आलर केचका आलर गही नेग चार नन्नर, अदिन इसन बाचका रई का इवंदा खुशी ती आलर आ चुक्कन सजाबअनर, सरियानर, अदी ख़ोख़ा अदिन नलतअनुम पाड़नुम बीच नुम कुंडी उड़ाबआ गे होअनर आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। मुन्ध कुंडिन उम्दा एगनर, अस्ता चाचा नू सिंदरी तुन्दनर अरा अड्डन निम्हा नन्नर अन्ते खोचलन हूँ बअनर चिअनर, हुड़ा बअनर चिअनर, सॉरी, इसन हुड़ा बअनर चिअनर, यानी कि दौ लेकन हुरमिन सजाबअनर, सिंदरी, इसुंग सिंदरी नन्नर, पवित्र नन्नर, अदी ख़ोख़ा खोचलन हुड़ा बअनर चिअनर एन्ने लेखा इसन बाचका रई, हाँ। इबड़ा हुरमी नेग गा केचका आलरिन पचबा आलर गुसन अंड़सतआ गे कुँड़ुख़र नन्नर, यानी कि इबड़ा नेग चालू जे रई, हुरमी नियम धरम जे रई, आद एन्देर गे कमचका रई, ताकि नम्है आलर गही जे जिया कया रई, आर गही जे आत्मा रई, आद पुरखर गुसन, नम्है पचबा आलर गुसन चइल कालर नेकआ। नाम तनी कुना तंगआ तंगआ पद्दा खेप्पो नू अज्जो अज्जिर तहे अयंग बंगर ती मेंजकर रअदत का आलर इवंदा गाटी ख़ेख़ेल राजी नू उज्जनर, आ बारी ख़ेख़ेल राजी आर गही परिवार मनी, आर गही उज्जना इलना मनी। मुन्दा अगर आलर खेअनर कानर अदी ख़ोख़ा मसड़ा नू हूँ आर गही परिवार मनी, आर गही एड़पा पल्ली मनी, एन्ने लेखा कत्था नाम मेंजकर रअदत ख़द्द बारी। और इद माने हिके का मला अदिन तो आलर एन्देर केचका ख़ोख़ा दिम are अख़नर हअन। मुन्दा एन्देर कत्था रई का, मतलब बअनर का उज्जा, जैसे कि आलर जनम करम होनर पद्दा खेप्पो नू, एड़पा नू, तो आरिन आल गही गिनती नू उइया गे पैसारी चिताना मनी, नामे पिंजताना मनी, ताकि अदिन आल जाति नू उम्मंखनर। अन्नेम आलर खेअनर कानर होले आर गही कुंडी उड़ाबअना, आर गही केचका ती, आर गही आत्मा गही जे संतुष्टि गे, चाहे आत्मा गही शांति गे, जे नेग चार मनी, और अदी आरिन पचबा आलर गने मेसा नन्नर चिअनर और आलर धर्मे ती अर्जी नन्नर का एम फलनासिन चाहे फलनिन निम्है, मतलब तंगआ पचबा आलर गुसन तैयालदम इदिन, चाहे ईसिन नीम संगे ननके और निम्है गने दव लेकन उइके एन्ने लेखा अर्जी बिनती नन्नर तसे तैनर चिअनर। आ कत्था नू इसन बाचका रई का एकासे एकासे नेग चार गुट्ठी मनी अदिन, हाँ। ई नेग ननो बीरी हूँ ख़र्रा बग्गे ओन्ना अरा मोख़ना मनी, यानी कि इसन जे बाचका रई का केचका आलर गही पत्त नू बाचका रई। मुन्दा जब आलर जनम करम होअनर ती इवंदा एड़पा पल्ली नू रिझ रंग मनी, आलर इवंदा ढिबा कौड़ी नन्नर एकासे ओन्ना मोख़ना मनी। एरा, किरसुअर गही, यानी कि जे क्रिश्चियन रअनर, संसार आलर जे रअनर, आर गही जे बाइबल रई, अइय्या एन उंगोन बचचका रहचकन, तो अइय्या एंगन ख़क्खरकी रहचा का आलर एका बारी ख़ेख़ेल राजे नू चाहे एड़पा नू जनम करम होअनर, अदिन ती हूँ बग्गे जब आलर खेअनर होले आरिन एन्देर पचबा आलर गुसन तैना मनी, तो जनम ती हूँ बग्गे खुशी मरन बारी मनी एन्ने लेखा बअनर। तो एन्देर जनम करम एकअम आलस चाहे आली होच्चा, तो आलर गे इवंदा सुखे लग्गी, आर इवंदा दव दव ओन्नर मोख़नर, इवंदा बग्गे ढिबा नास नन्नर, अन्नेम आलर अगर खेअनर कानर, नास मन्नर कानर, तो आरिन हूँ एन्देर अवंदम ढिबा कौड़ी लग्गी, आरिन बिदा नना गे, आर गही नामे ती ओन्ना मोख़ना गे, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई। हाँ, तो एन घोखदन का नीम कुँड़ुख़र गही कुंडिन दव लेकन बुझुरकर, और ईद बुझुरना गही कत्था हूँ हिके का नाम पद्दा खेप्पो नू पच्चो पचगिर ती मेंजकर अदर और अदत, और इन्नेला ता जमाना आलर एन्देर इसन बाचका रई का डिंडा कुकुर मल कानर, मुन्दा इन्नेला ता जमाना रई का बहुत आलर कानर हूँ और एन्देर मना नंजको हूँ आलर मल मन्नर। तो नीम तंगआ तंगआ ख़न्न ती हूँ एरा ओंगदर, पुथी गुट्ठी ती हूँ चढ़ा होआ ओंगदर और एंग्है बचताचका नीम दव लेकन बुझुरआ हूँ ओंगदर। तो एन घोखदन का नीम कुँड़ुख़र गही कुंडिन दव लेकन बुझुरकर और एन घोखदन का एंग्है तिंगका निमा गे दव लग्गिया हन। अगर एंग्है तिंगका निमा गे दव लग्गिया तो वीडियोन लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।